जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। नादान था जो कुछ भी न समझे, चाहत को रुसवा किया, चाहत को रुसवा किया। बना के उसी ने उजाला मेरा आशियाँ। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती थी। एक ऐसा वो लड़का है जिसे मैं प्यार। करती हूँ। का होगे? का होगे? ए चंपा के माँ। का चंपक बाबू? चंपा कइसे गिरत हे? कोन जनी या? ये दे मेला घूम के आथे लइका ह, कइसे दुवार में अपने चक्कर आ गिर गे हो? एक काम कर। हाँ। ते चंपा ल देखत रह, मैं डॉक्टर ला धर के लावत। आई जा या, जल्दी बला के लाबे या। ले चल, ठीक हे। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार मंगल, नमस्कार। एकदम लकर धकर कहाँ रेंगत हो? अरे कुछ काम से ना, मैं लोहारा जात हूँ। लोहारा जात हो? हाँ। अउ मैं तुंहर घर ती जात रहे हूँ। काबर जी? अरे अचानक लइका के तबीयत खराब होगे यार, थोड़ा से देख लेतेव। अरे। ओकर बाद चले जाते। त जांचे ले लगही। हाँ भाई। चल तब। चलो। डॉक्टर साहब। हाँ मंडल। ए दे लइका बइठे हे, अच्छा से चेक कर लो, इंजेक्शन पानी के जरूरत पड़ही लगा दो, मैं साइड में खड़े हूँ। हाँ। देखा चंपा तोर हाथ ला। अरे, अरे, अरे। कइसे आहत आथो डॉक्टर? पूरा उल्टी कर दिस मंडल। अरे लइका ये हो जाथे कइसे जाने। ओ झोला छाप डॉक्टर मनोज मेहता। गोली। हेलो। मंडल। हाँ, लइका ठीक हे डॉक्टर? अइसे घबराए वाला बात नहीं हे, लइका ठीक हे। अच्छा, अच्छा, चलो ठीक। फेर एक बात रिहिस मंडल। अउ का बात होगे? अरे, आपके घर में ना बहुत जल्द फूल फुलैया हे, फूल फुलैया। हाँ? अरे भाई, डोहरू धरे त एक दिन फूलबेच करही। ये बात मोला समझ में नहीं आत हे डॉक्टर। ते अभी तक नहीं समझेस मंडल? नहीं समझेंव भाई। अरे आपके लड़की के ना गुड्डू गुडिया होवइया हे। काय कर दे चंपा? नहीं, नहीं चंपा, नहीं, नहीं चंपा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। वही समय के बात हे दाई हो। हो। हे मंडल के टूरी डोंगरगढ़ के मेला घूमे बर जावन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। अरे टूरी डोंगरगढ़ के मेला ल घूमिस हे भैया हो। हाँ। तान अपन मौसी घर एक रात रुकन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। अपन मौसी घर ले आइस हे बबा हो। हो। तहने डहन काला खाइस हे, काला पीस हे, ओला हम नहीं जानन लगे, कहन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। अब वो टूरी का अचानक तबीयत खराब होगे। अच्छा। तान मंडल ह डॉक्टर ल बुला के लावन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। अउ डॉक्टर धीरे धीरे चेक करत हे बबा हो। हो जी। ओकर बीमारी के पता लगा डरिस। तहन मंडल ल बतावन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। अरे मंडल के टूरी कुंवारी हे दाई हो। हो। ओकर पेट में गुड्डी गुड्डू आवन लगे, कहो सियाराम। जय जय सियाराम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मर गिल काबर छोरे हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मर गिल काबर छोरे हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मर गिल काबर छोरे हो राम। अरे मर लड़की ला काबर छोड़े हो राम। पतित पावन सीता हो राम। ए अब्बड़ खुशी के बात हे राम। पतित पावन सीता हो राम। ए मंडल घर छट्ठी होवइया हे राम। पतित पावन सीता हो राम। हे मंडल ह नाना करथे प्यार में हम। चुप, मर गए, मर गए। चुप, चुप, चुप। का चुप, चुप? चुप रहा बोलत हँव। त वही चुप न कहा, चुप, चुप कहाथे। कोटवार। हाँ। देख कोटवार। हाँ। ते जाने, ते जाने बाबू। हाँ। ये बात ला कोई जगह मत गोठिया कोटवार। मने नहीं बताना है। हाँ कोटवार। मने दबा के रखना है। हाँ कोटवार। ते ऐसे गोठियाथस मंडल। का बात हे? मने बात ला दबा के रखना है। हाँ कोटवार। हैं? मैं तोला पूछथों मंडल। का बात हे? ओ सा नीम कुम्हला के नार ला चघा देबे राम। ओ सा नीम कुम्हला के नार ला चघा देबे मंडल। पत्ता ह चाकर चाकर। लोई ह ये दे। शुरू शुरू में लोई धरथे ना, त पत्ता म तोपा जथे, नी दिखे। जब उही कुम्हड़ा के लोई ह बने बाढ़त बाढ़त बने रोट होगे, दुनिया के नजर में दिखही, अई, मंडल घर के सानी में बड़े जान कुम्हड़ा या। हैं? अउ ते अतिक बड़ बात ल ते मोला दबा देबे कथस मंडल। हाँ कोटवार। मोर सने बात हा नइ दबे राम। मैं तोर पाँव परत हूँ कोटवार। हाँ। ये मंडल के इज्जत ला एक बार बचा दे कोटवार। हाँ। जतिक पैसा लगही ये मंडल तोला दे बर तैयार हे कोटवार। या ते मोला पैसा दूँ कथस मंडल? हाँ कोटवार। पैसा लागे न कौड़ी हो राम, फोकट में भजले सीता हो राम। हमला पैसा कौड़ी नहीं लगे मंडल। सही बात हे बाबू। हम बताबो त हमला का मिलही? हाँ कोटवार। तोला नाती नातनीन मिलही। वाह रे दुश्मन, एकरे बर तोला बार बार समझायेंव कि लइका सज्ञान हो गे चंपई के माँ, लइका ला अकेला मत भेज, मत भेज। मगर आज एक घर में सियानी तोर चलिस। ए चंपक माँ। काय चंपक बाबू? कइसे करत रहे? आई, मैं तो अंदर में रहे हूँ यार। अंदर में रहे? हाँ। अच्छा, ये बता मोला, डॉक्टर के बात ला सुने हो? आई, मैं तो कुछ नहीं जानों। कुछ नहीं जानस? अभी कइसे हे लइका? आई, लइका अभी बने हे दाई। लइका बने हे। लइका कइसे हे कहत हों तो लइका बने हे। अरे लइका, लइका दे ना। अरे उठ। एकरे बर तोला बोलेंव, बार बार समझायेंव तोला कि लइका सज्ञान हो गे हे चंपक माँ, कहीं जगह मत भेज। एक ठन बात और सुन, समधी मिले रिहिस अउ घर में भी आ रिहिस अउ घर में आके भी बोलिस कि चंपा सज्ञान हो गे समधी, चंपा के बिदा के तारीख ले ले अउ उही तारीख में बिदा कर दे। ते का बोले? ओकर लइका भैंसा चराथे, ओकर लइका पढ़ई लिखई छोड़ दे। मोर अतिक पढ़े लिखे लइका ला भैंसा चरवाहा बन दूँ बोलेस ना? बोलेस ना? हूँ, इही जगह मर जाबे। टुकड़ा टुकड़ा काट के फेंक दूँ रे नालायक। मैं का जानों मंडल अइसन हो जाही कहिके। अरे चुप! अइसन जाने रहते मैं मेला नहीं भेजे रहते या। आज जनम ला दे, आज ओकर करम में का लिखा हे, मैं का जानूं मंडल। ये मंडल के पैर ला छुए के लायक नहीं हस। अरे तोर जैसे नारी ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अरे मर कहीं जा। और कान खोल के सुन, तोरे जैसन ना अउ तोरे जैसन नारी ह सियानी करथे नहीं, ए घर के, तेकर घर के मरे बिहानी, तोरे जइसन ला कहे रे। लइका ला घर से निकाल। ये लइका 5 मिनट घर में नहीं रहना चाहिए। अगर दूसरा बार दिखिस अउ घर में कहीं रिहिस, तो सोच ले, ये लइका के साथ साथ टुकड़ा टुकड़ा काट के रख, निकाल घर से। हे भगवान, आज मोर से बहुत बड़े गलती होगे भगवान। आज मैं मंडल के बात ला मान जा रहतेंव त अइसन होतिस नहीं। आज मन के एके झन में डोंगरगढ़ के मेला भेज परे। आज मंडल ह कथे, ए लइका ला ते घर ले निकाल दे। अगर लइका ला नहीं निकालबे, मैं तोला मार काट के ये घर ले निकाल दूं कथे। तेकर ले अच्छा हे, ए लइका ला मैं घर ले निकाल देथों। चंपा, आज मोर एक झन लइका दई, एक झन लइका के, जइसने कहे वइसने तोला लान के देंव, जइसने खाहूं कहे वइसने तोला खवाएंव। करू ला मैं खाएंव त मीठ ला तोला खवाएंव। आज घाम के ला छांय करेंव, 9 महीना तो कोख में रखेंव, कहीं नहीं देखेंव सच तो। आज जल्दी से घर की इज्जत करते मिला दे, कहत लागे मंडल अउ मंडल, देखो नाक में आके। तो रोनल पारो खट गला रे नाव चंपा। का होगे बा? आदि तो बर एक झन लइका कहिके अपन गोदी मा दुलारेस बा। आज अइसे मोर से का अपराध होगे बा? ते मोला घर ले बाहर। घर ले नहीं निकालों, तोला अइसे आरती उतारूं। का होगे माँ? कहत, वत्ती तो बाबू माँ फेर एक भाखा नहीं कहे रे, माँ के गलती नहीं हे, गलती मोर। अइसे कहे तो मुंह हाथ टूट गे से, अभी का होगे, का होगे, का होगे? चल, ये घर में होना नहीं। ये घर ले निकाल, ये घर में तोला। अउ कान खोल के सुन ले, आज ले ते मोर लेखे मर गे, सब मैं तोर लेखे मर गे, हाँ। अउ जिहाँ के बोझ हे, उहाँ लेके रख। अगर ये घर में कोई दोबारा आइस, माँ कहि चिल्लाइस ना, तोला 9 महीना ले कोख म रख के कतको जोखिम सहिथे जी। अउ नवा जनम लेथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। अउ बाप के पद विद्वान बनाथे। कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम। झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। तू बेवफा है जो मैं जान जाती। कभी भी। दिल ना लगाती। बदनाम हो गे बइहा रे। तोर मया मोर बर। बदनाम हो गेंव ना, बदनाम हो गेंव बइहा रे, बदनाम हो गेंव बइहा रे, तोर मया मोर बर बदनाम हो गे ना, तोर मया मोर बर बदनाम हो गे ना, बदनाम हो गेंव बइहा रे, बदनाम हो गेंव बइहा रे, तोर मया मोर बर बदनाम हो गे ना, तोर मया मोर बर बदनाम हो गे ना। ला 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 ला। कोतवाल भाटो हवस गा? आई, कोन ए दाई? हमर घर आरो मिले सन लगथे। आई चंपा, ते अस या? हाँ। आन दिन तो आज त बने हाँसत आस बहिनी, आज कइसे रोवत आत हस? काला बताओं दीदी, मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस। तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस? हाँ दीदी। अइसे का गलती करे बहिनी, ते तोर माँ बाबू मन तोला घर ले मार पीट के निकाल दिस या? कोतवाल भाटो सरी बात ला जानत हे कहाँ हे दीदी? अई ओकर बात ला झन पूछ बहिनी, ओ डोंगरगढ़ के मेला हे तब ले मार फसर फसर नींद भांजत हे ओ। जा ना उठाबे दीदी। मैं ह नी उठाओं बहिनी, मैं कोनो उठाहूँ त मोला मार पड़ जाही या। मोर नाम ला ले दीदी। चंपा अइसे कबे तहान उठ जाही या। अई चंपा हे कहूँ तो उठ जाही। ले बहिनी करा मैं उठावत हूँ। अई ए गुड्डी के पापा। अई, कइसे नी उठे दाई? अई ए कोतवाल। अई ए कोतवाल उठ ना वो। अई ए चंपा। हाँ दीदी। मोर से नी उठे बहिनी, जा तैं उठा ले वो। कोतवाल भाटो। ते अउ आ गेस कोतवालिन? अई मैं चंपा हरों भाटो। ते मोला चुप्पे सुतन दे, मैं बतात हूँ। आई उठ ना भाटो। ते मोला परेशान मत कर। आई उठ ना भाटो। मैं दे। वाह, वाह, त ते हमर घर काबर आत टूरी? त मैं कहाँ जाऊँ भाटो? जा भाई जा, हमर घर कोतवालिन अलग टाइप के हे। जा ना वो। जा भाई जा, जा नोनी, जा, जा। सुनत हस भांटो? हाँ। मोर माँ बाबूजी मन मोला घर से मार पीट के निकाल दिस भांटो। काबर सारी? उही डोंगरगढ़ वाले भांटो। हाँ, डोंगरगढ़ वाले भांटो। अभी सुरता आइस। हैं, वो दिन केहेंव, "चल वो मोर सन चल, महूँ जात हूँ।" सियान के बात ल मानेस, यह डहन घुमा के फटकत हे, वह डहन चेचकार के फटकत हे। अब होइस। मैं का जानों भांटो मोर सन असने हो जाही कहिके। तुमन सब जानथो। नौकरी लगे बर जात हों अइसे कहिके गे हावे। हाँ। मोर से मोबाइल नंबर लेके गे हावे। हाँ। फेर आज तक एक बार मोला कॉल नइ करिस भांटो। एको घाव कॉल नइ करिस? हाँ। अब हो गे ना तोर जी काल। इही ला समझो नहीं कहीं बात ला। एक आध झन बने सही देखथो तहन फट ले मोहा जाथो। सुनत हस भांटो? हाँ। ओकर अउ मोर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे भांटो। बने बने फल फूल खाबे। मोर बर अथी ल बना दे भांटो, नहीं त तोर घर में आत्महत्या कर लूं भांटो। आई राम, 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 राम। टूरी कइसे दिखत हे ओ? पियर पियर, ते बोहिबे ओ, बोहिबे, बोहिबे। ए चंपा। हाँ, भांटो। ले, चीप नोनी, चीप, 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 चीप। अउ चीप, चीप, चीप करे। जले में नमक छिते घुरघुरा कहाँ गोटारा आँखी को। एला त मोर फुट्टे आँखी देखे नी बे। एला त अगर बदली करे खोदी ना, मैं तुरते लोहा टीना बदल देतेंव, तइसे लगथे मोर पर। ए चंपा। हाँ, भांटो। घुत तो, आज रावण ल मारे हन ना, आज एकर देवारी मान के गोवर्धन खुंदा के आन दे। बहुत जान के देखत एकर तमाशा ला। अउ तहू मन कहत हव, कोतवाल आरुग डरपोकना हे। हैं? एक शब्द नहीं बोल सके कोतवालिन ला। अब देखना, अब देखना कोतवालिन के कइसे हवा निकाल के आत हंव। अब देखना।